मोर जानू के कॉलेज जाए के टाइम हो गे हे, आतेच होही। माँ कसम भाई, अगर मोर से वो जानू सेट हो जाही ना, ते साले मोर डौकी ला घर से बाहर फेंक देतेंव। चल, मोर जानू थोड़ा इंतजार कर लेथंव, आतेच होही यार, बहुत जान होगे खड़े खड़े। माँ कसम यार, का दिखथे यार, विदेशी मॉडल से कोई कम नहीं लगे। एक बार सेट तो हो जातिस, माँ कसम। हाँ, ये साले डौकी ल घर के नहीं, भगा देतेंव साले ला, मोर विदेशी मॉडल ला अपना लेतेंव। माँ कसम, एक घाव मोर पंगत लग जातिस यार। हेलो। हेलो। माँ कसम, तोर बाल अइसे दिखथे पगली, अइसे दिखथे ही तोर बाल ह, तो माँ कसम, कोई दुनिया में, ये इंडिया में तो है ही नहीं है। अउ एक चीज बताओं, इतना स्मार्ट दिखथस ते, हाँ, इतना ब्यूटीफुल, इतना सुंदर दिखथस, अच्छा अच्छा आदमी मन देख के पिघल जाही, है ना, है ना? तो एक एक चीज के मैं वर्णन ला करथों पगली, है, अउ अइसे मोला पहचानथस ते नहीं पहचानत ते? हाँ, धुरंधर, मैं तुमको जानती हूँ। सच में? आज ही तइसे लगत घेर मेरे। What? नहीं, नहीं, नहीं। रस्ता में जावत हस, कहाँ जात हस, कहिके पूछत रहेंव, कॉलेज जात हस ना? कॉलेज जा रही हूँ। अच्छा, शाम को आ जाबे, तहने अउ मिल के गोठिया बता लेबो ना। ओके। ओके, thank you. Bye, धुरंधर। बाय। ए, सुन ना, सुन ना। हाँ? ते वापस कॉलेज ले आबे ना, हाँ। त एक ठन काम रहिस तोर कर। क्या काम? नहीं, वो थोड़ा जो दिल के जो बात है ना, धड़कन के, तो थोड़ा बातचीत करना रहिस, दिल वाले बात ला करना रहिस, ये कहना है। ठीक है, मैं ना आऊंगी ना, उसके बाद हम तुम्हारे दिल का बात जानेंगे, ठीक है धुरंधर? Bye. Thank you. Bye धुरंधर। माँ कसम, बातचीत में तो मोला अइसे लगत हे, 100% मोर से सेट हो जाही, तइसे लगत हे। अब कहूँ ते काय करूँ, अउ रखना एला जरूरी हे मोर जानू ला, काबर एक नंबर के बम पीस दिखथे, साले रोम रोम में साले पसीना हो गे। लेकिन साले घर में साले डौकी हे, ओला का करूँ यार, ये डौकी ला। हाँ, ओला साले मार पीट के कइसनो भी झगड़ा लड़ाई कर कुरा के ओला साले घर ले निकाल देथों, हैं? तब काम बनही। चिटचिट चिटचिट बहुत करथे साले। चल, घर डहन का पोजीशन हे, देखन दे पहले। हे भगवान, सुबह सुबह कहाँ चले गे, कोई ओकर पता ठिकाना नहीं है ना। सुबह सुबह ले उठ के कहाँ कहाँ चले जाही। अउ घर में एक बार एती ले ओती गोठियात रही, हाँ, मैं गोठियात रही, ए भाई, मोला खाना दे, ऐसे कर, वैसे कर। काम धंधा जावा नहीं, भगवान जाने ओकर का होई, मैं परेशान हो गई। सुबह सुबह रेंग दी कहाँ कहाँ। कहाँ गए कोई? अरे, काय? तो कहाँ गए रहे? कौन है? वो बस्ती तरफ पेपर ऊपर पढ़े बर ना, पेपर ऊपर पढ़त रहे हूँ। अब एक दू झन दोस्त यार मन मिल जाथे, ऊपर से थोड़ा बातचीत करत करत मैं बैठ गया हूँ। अउ काम धाम में नहीं जाने तो? अरे जाहूँ ना, काम में जाहूँ ना पगली। कतका टाइम जाबे, देखत हस कतका धूप करत हवे। अरे ले, आज नांगा हो जाही त हो जाही। अरे दादा, मिही कमाथों, तेला ते बैठ के खाथस ना, ओमे बड़बड़ बड़बड़ करे का मतलब है तोला? ठीक है ना, तही कमाथस, घर में चाउर दार हवे कि नहीं, तोला कुछ पता है? चुपचाप रह, चाउर दार के टेंशन तोला है ते मोला है? त खाबे काला? आज अबे तिल घूम के मांगथस दे खाना दे भाई बोल के, कहाँ दा तोला बता ना। खाना पके नहीं पके? नहीं पके, घर में कुछ नहीं था तो बना हवे ना। अरे हरामखोर, मोर नाम में जाके तोला जो भी सामान है उधारी ला लेना चाहिए ना रे डौकी। दुकान वाला दी तब तो अतका पैसा हो गया ओकरो, जाना तो पटाए है ओकर पैसा ला। ते बकर इल्ला मत कर, लकड़ी धर, चल जल्दी से खाना बना, खाना बना के हूँ ना। तो घर में कुछ नहीं तब तो बनाहूँ खाना। तो सामान ला लेना चाहिए ना। ओ दीही तब तो लाहूँ मैं, हाँ। चल साले लकड़ी धर, घर में तोल बता, चल चल। अरे, कहाँ कहाँ तो डौकी बना डरे हो साले चोर कमीनी, नहीं तो लात मार के खेदार देतेंव साले। का कहे से एक बार फिर कही तो। का करे हस ते? ते मोर से बकर इल्ला मत कर, कर बोले ना तोला। नहीं तो का करबे बता। अबे साले डौका ल हाथ लगा ससुर तोरे। साले, नहीं तो निकल, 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 साले मोर घर ले निकल। ते निकल, निकल, चल, चल, निकल मोर घर ले, निकल, निकल। साले नहीं तो आज के बाद में मोर घर में मत आना रे। तोर सन 56 डौकी रे मोर कर रे। साले चोर नहीं तो। रोज के मोला मारत हे ना, इसने झगड़ा लड़ाई करत हे ना, एकर साथ रहे से अच्छा है ना मैं अपन मइके चले जा, वहाँ जाके कम से कम 2 दिन चैन के नींद सोहूँ, अच्छे से खाहूँ पीहूँ। अउ आही ना मोला ले बर, त अपन भाई मन से मार खिलाहूँ, बहुत मोला मारिस हे ना, अतका हाथ पिरात हे। चल यार, शाम तो हो गे हे, अब ओकर मोर जानू के कॉलेज ले आए के टाइम हो गे हे। अब वैसे भी घर में अकेला काय करहूँ, आय? ये डौकी ला तो साले मार पीट के भगा दे हों ओकर मइके, है ने? अब जो दिल के बात मोला करना रिहिस करके वो दिन बोले रहे हों, अब मान जही ना, दिल के बात ला करहूँ ताने राजी हो जही, मस्त धूम धड़ाके के साथ में ओकर संग बिहाव रचाहूँ। चल, इंतजार करहूँ, आतेच होही। चल यार, बहुत जान हो गे हे, मोर जानू के कॉलेज ले आए के टाइम तक हो गे हे। दिल के बात ल बताहूँ, ऐसे कहिके बोले बर बोल डले हों, लेकिन बहुत समय लगा दिस, आवत आवत नहीं हे। काबर मन मन में एकदम दिमाग में पिघलत हे, दिल के बात उचके ऊपर उचके जात हे। फिर आज तो फोर फोर के बताए ले लगही। अरे, ते कॉलेज ले आ गेस वो? हाँ, मैं आ गई। ऐसे का? वो बोलत नहीं रहे, वो कॉलेज गेस त का हे कि दिल के बात ल बताहूँ कि तोर कहा हाँ, आपके दिल का बात। हाँ। जल्दी बताइए, मेरे पास इतना टाइम नहीं है। तो दिल के बात बतात हों तो टाइम नहीं है किधर? का हो जाही? मोर संग 2 मिनट समय दे देबे त काय बिगड़ जाही तेमे? ये बोलो, बोलो ना, ये गुस्सा तो नहीं मानस ना? अरे बिंदास बोलो, मैं तुम पे क्यों गुस्सा करूंगी? गुस्सा नहीं करस? हाथ मिला, नहीं करूँ कहिके? नहीं करूंगी। पक्का गुस्सा नहीं करस? नहीं करूंगी। माँ कसम दोस्त, एको कन गुस्सा नहीं करूँ कहात हे। फिर कैसे बतावँ? बतला ही देता हूँ। ए, सुन ना, मैं ना खास करके मैं हा काकरो रिस्क नहीं लेत हों। तोला देखथों ना, ए, तोला देखथों ना, त मोर गोड़ हाथ, देख, गुस्सा नहीं मानो केस भाई ते हा। मोला ना रस रस, रस रस ऐसे लगथे। What? What is रस रस? रस रस, रस रस, मतलब शरीर में कपकपी समा जाथे कहात हों। क्यों, तुम लोग डरते हो क्या? नहीं, डरो नहीं, वही तो ते नहीं समझस यार। अउ ये मैं क्लियर बोलो ना, क्लियर, मेरे को समझ नहीं आ रहा। मैं ना तोला हाँ। जब से मुलाकात नहीं हुए, एकदम भक्कम, भक्कम? भक्कम मया करथों। What? What are you saying? क्या बोले तुम? क्या बोले? ये दाई, ये दादा, ये दाई, ये दादा, ये दाई, नहीं, नहीं। बोलो, मैं तुम्हारे बारे में ऐसा कुछ भी नहीं सोचती थी, समझे? मैं तुमको, मेरे गांव का है, यहाँ मैं न्यू हूँ, तुम मेरे को रास्ता बताते थे, तुम मेरी हेल्प करते थे, मैं तुमको एक अच्छा पर्सन समझती थी, और तुम मेरे बारे में ऐसा सोचते हो? सुनो, बता रही हूँ मैं, मैं तुम्हारे बारे में कुछ भी ऐसा नहीं सोचती, मैं तो तुमको अपना बड़ा भैया मानती थी यार। सुन ना वो, मैं तोर कारण ना, तोर कारण मैं अपन डौकी ला मार पीट के भगा दे हूँ। तुम्हारी डौकी भी थी? ये दादा, ये दादा, ये दादा। सुनो, चुप, ऊपर आ। मान जा ना वो। बिल्कुल नहीं। I have a boyfriend, ठीक है? अरे, तुम अपना बंदर जैसा शकल लेके ना अपनी डौकी के पास ही जाओ। करो त का करो रे, एकर चक्कर में, आय, मोर डौकी ला मार पीट के भगा देंव, आय, अउ वो टूरी हे मोर जानू कहत रहे होते हे, I hurt you कहि दिस, का करो रे, दिमाग के काम नहीं करत। चल यार, का करना चाहिए? टूरी नंगत पीट दिस। अउ बाई हा अपन दाई घर अभी पहुंचिस होही। एक कन माफी वाफी मांग के लुहूं। आ जा कहिके बुला लेथों, पहले फोन लगा के पूछ लेथों। हेलो। हाँ, बोल। हेलो कुसुम। का होगे? कहाँ पहुँचे जी? मैं कहूँ पहुँचूँ, तोला का करना है? नहीं, बतला ना, घर पहुँच गेस का? हाँ, पहुँच गया अपन घर में। हाँ। सुन ना जी। ते कैसनो करके ते घर आ जा जी। काबर आहूँ मैं घर? ते ना मोला भूल जा, बतात हँव मैं, घर वर कुछ नहीं आँव। अब ते मोला ले बर आबे ना, त अपन भाई मन से ना पिटवाहूँ, तोर हाथ गोड़ ला तोड़वा दूँ, बता। Request please. कुछ रिक्वेस्ट मत कर मोर मेरा। नहीं यार, ते ऐसे मत करना। सुन ना जी, बोल। माँ कसम, ते तुरंत आ जा जी। अगर नहीं आबे ना, ते मैं, माँ कसम, मैं जहर ममरा खा के फांसी वांसी लगा के मर जाहूँ पगली। जा ना त जहर खा ले, फांसी लगा ले, तोला जो करना कर ना, नहीं आंव मतलब नहीं आंव मैं। नहीं, तोला आय ल पड़ही भाई, एक घाव मान जा, रिक्वेस्ट प्लीज। भागे मन ला, नहीं आंव बोल दे, समझ नहीं आथे का तोला? ते नहीं आ? नहीं आंव मैं हा। ते नहीं आबे ना? नहीं आंव मैं हा। नहीं आस ना? नहीं आंव मैं हा। अब देख ले मोरो भूत ल देख, नहीं आस ना? नहीं आंव। मैं गाड़ी लेके सबेरे कुन आत हूँ, देखत रह। ले ना ठीक हे ना, त एक बात समझ जा ना, तोला 10 बार बोलत हूँ ना, त अगर मोर घर में कदम रखे मोला ले आए, त मोर घर ला ना घिल्लत जाबे, तोर हाथ गोड़ ला तोड़वा दहूँ, बतात हूँ। नहीं आंव। नहीं आंव मैं, रख फोन ला। आजा जी। सुन ना, सुनेच, हमर घर में पड़ोसी, अरे ढोल ढोल, हाँ। अरे अपन बाई ल इतना मारे, इतना मारे हे, सुबह के दिन बिहान कन, तो खाना बनाए बर खात रहिस का, लकड़ी उकड़ी टोरत रहे, घर में कुछु नहीं से करिस ओखर बाई हा, तो इतना मारिस, इतना मारिस ओला, भारी झगड़ा गा, अरे पूछ मत, इतना झगड़ा मार के भगा दिस ओला। अरे का भी ढोल ढोल ला यार, जानथस तो कैसे आदमी तेला। खाली दारू पानी, लड़ाई झगड़ा, ओखर बाई हा। कुसुम हर रोत रोत गइस रस्ता ल देखेंव मैं, हाँ। अरे, कहि के ढोल ढोल कहिबे ना, समझे नहीं हुआ। काय समझी होगा? अरे, त दारू पानी बने कमातिस, बढ़िया रहितिस हे ना, बढ़िया बाई ला हे। तो भाई के लड़ाई झगड़ा रात दिन कहूँ मन परेशान का, पड़ोसी मन सुन सुन के काय करबे, दुख लगथे। ढोल ढोल। का हो गे? काहे रोवत हस? कैसे? का हो गे? अरे, वो बताए के लायक नहीं हे भाई। सुबह का सुने रहे, झगड़ा हो गे हो। हाँ? बाई ला भगा दे अपन भाभी ला। मारपीट के, अइसने टेंशन में मारपीट के भगा देंव भाई। अरे यार, काहे अइसे करथस भाई? काहे भगवा दे हस? अउ काहे रोवत हस? का हो गे? बताए के लायक बात नहीं हे यार। ओकरे सेती रोवत हस का? त मारे तो हे त रोवत हे, का बात हे भैया? बता नहीं सकत भाई, बहुत बड़े प्रॉब्लम आ गे यार। का हो बता, का हो गे? वो जानथस नहीं, वो भूरी टूरी यार। अच्छा, वो जो नया नया हे बीते? जो विदेशी मॉडल असन दिखथे। हाँ, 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 पढ़े बर आए ते। तीन प्रपोज कर डाले रहेंव भाई, मैं करे हूँ भाई प्रपोज यार। तो ने भाई दिल के बात ला बताए भाई। यार, तो तैं खुश नहीं आदमी हे। तान इतना मार मारिस नहीं, रोगहा भड़वा कमीना बदतमीज, घर में तेरी माँ बहन नहीं है का? बढ़िया करिस हे, अउ मार रहितिस। तैं बाई वाला हो, कुछ ना करबे त मार नहीं खाबे। अब मैं कि हम घेर में आ जाए रे, अइसे करके मोर बिहाता बाई नहीं रहिस ना। विदेशी मन घेर में नहीं आवे, हैं? अउ तैं डौकी लइका वाला हो, कइसना करबे त मार नहीं खाबे। अउ वही रिस में बाई झगड़ा करके मारपीट के भगा दे। वो भाग गे। घर के उन घाट के हो भाई। हाँ, हाँ, पूरा बिगाड़ दे ढोल ढोल, कैसे करबे अब यार? सुन ना भाई। हाँ? एकदम हेल्प मोर करो न भाई। बता ना, बता। कोई रास्ता वास्ता हे तो कहीं बताओ ना अपन तरफ से। मोर बाई लाहूं कि तो यार कुसुम ले। अरे यार सुन, तोला बतात हूँ। हाँ। ओखर घर जा, घर ले लेके आ जा, बोल देबे गलती हो गई से, गुस्सा गुस्सा मार पीट दे हूँ का। लेकिन सुन ना यार। अब का दिक्कत हे? अब जाए बर जाहूँ ना, हाँ। कोई लेगे बर आबे, हाँ। ते गोड़ हाथ ला तोड़वा दूँ अपन भाई के। हाँ। आपसे के गोड़ डरे यार। ओखर भाई घलो भारी खतरनाक हे। तहूँ जानथस यार। अरे ता भैया, एक दिन हमला चौक में भेटे रहिस दादा, वही मन बांच गेन छोकन। ऐसे का? खपट दे रहिस। भारी खतरनाक ओखर भाई हे। तो कोई दिमाग बताओ यार, भाई के आ जाए यार। मैं कहता हूँ वीडियो कॉलिंग करके, हाँ। ओखर मैं ऐसे चेहरा देखही ना तो रोवत, हाँ। ओखर दिल पिघल जाही। ऐसे का? हाँ। वीडियो कॉलिंग करूँ तान ओकर दिल पिघल जाही? नहीं तो ना, एक दू ठो रील बना के भेज देबे। ऐसे का? रोवत वाला। ले ठीक है भाई। हाँ, जा। मैं जात हूँ भाई। चल यार, दोस्त यार मन ह सही बात ल बोलिस हे, वीडियो कॉलिंग में बात कर ले कहिके, लेकिन आज तो नहीं लगाहूँ, काली लगाहूँ, पक्का वीडियो कॉलिंग करके बातचीत करहूँ, कैसनो भी करके ओकर दिल ल पिघलाहूँ, मान जही ना, जरूर आही। अच्छा राय दिस मोर संगवारी मन। कुसुम, वीडियो कॉलिंग कर, वीडियो कॉलिंग कर ना, कर ना। हाँ, सुन ना कुसुम। का हो गे? बोल ना, काबर रोवत हस? ते कोई भी हालत करके ते आ जा कुसुम। माँ कसम, मैं तोर बिना एक पल जिंदा नहीं रह सकूं। त मर जा, जिंदा नहीं रह सकस त। अनाप शनाप काबर बोल देत कुसुम? माँ कसम, मार के भगाए हस। मैं अभी तक खाना, पानी तक नहीं पिया कुसुम। मत पी, मोला का करना है, मर जाते हैं। तोर हाथ पाँव जोड़त कुसुम। मैं तोर बिना एक पल नहीं जिंदा जी सकंव। त मत जी ना, मैं तो बोलत हंव मर जा, काबर नहीं मरत हस? अतिक बन आत्मा ला, अतिक बन आत्मा ला मत खौला कुसुम। भारी त अभी कुसुम कुसुम करत हस ना, अइसे एक दरी त मोला मार के भगा देत हस। कइसे, कोन टूरी, कोन डौकी जात के वजह से मोला मार के भगास, तेला बता ना। अभी भारी कुसुम कुसुम करके रोवत हस तैं। कोई टूरी के चक्कर नोहे कुसुम। चल ना हट ना, मोला मत सिखाए कर, समझे? सब पता हे मोला। मान जा कुसुम। रख फोन ला। वीडियो कॉलिंग कर ना कुसुम। ले बता, का होगे? हे भगवान, मैं का करंव, तोर दिन भर रोवत रहिथस। माँ कसम कुसुम, तैं घर में आ जाए, घरे ले अंगना में बैठ के घरे कर गोठियात हों, मैं तोर बिना जिंदा नहीं रह सकंव गा कुसुम। आज कतका बार बोला मैं ह, मर जा, नहीं रह सकस मोर बिना जिंदा, त मोला काबर जियन नहीं देथस? अब तोला नहीं मारों पीटों कुसुम, तैं एक बार तो आ जा कुसुम। ओ टूरी मन के वजह से मोला निकालेस ना, रही उही टूरी मन के वजह से, रही उंकरे साथ। माँ कसम, वो टूरी ल तैं जान डरेस कुसुम। त नहीं जानूं का, सब पता हे मोला, समझे? त सुन ना कुसुम। बोल। मैं लाइन भर मारे हंव कुसुम, माँ कसम, एक ठो मुक्कू पप्पी तक नहीं ले हंव कुसुम। देख भाई, आनी बानी मत गोठिया, बता देंव, मोर दिमाग ला खराब करत हस। माँ कसम, एक पप्पी अउ अदरवाइज कुछू नहीं बोले वाले हंव कुसुम। सरम तक नहीं आवे तोला, डौकी रही के दूसर लड़की मेर जाके चिपकत रहिथस। ये पहली गलती होगे कुसुम, कान ला पकड़े में, देख ले कुसुम। रख भाई, मोला बात नहीं करना हे, रख ए मेर ला। हे भगवान, मैं पागल होगे, दिन भर वीडियो कॉल, वीडियो कॉल। का होगे बोल? ए, कुसुम, तैं कइसे भी करके आ जा कुसुम। नहीं आवंव, तोला समझ नहीं आय का, एक बार बोलथंव त मैं, हाँ। मैं तोर से बिनती बिनत कुसुम, कोई भी हालत करके आ जा कुसुम, मैं घर ले बैठे बैठे गोठियात कुसुम। त कहूँ बैठ ना, मोला कोई मतलब नहीं ना भाई अब तोर मेर ला। अरे मैं मर कर जाहूँ कुसुम। 100 घई बोल चुके, मर जा, मोला कोई मतलब नहीं हे तोर मेर। अब जो भी मारपीट करत रहूं, अब आइंदे से नहीं करों कुसुम। नहीं ना, जे लड़की के वजह से मोला छोड़े, तिही लड़की मेर रही, मत बात कर मोर मेर, समझे तैं ह? त वो लड़की के जानथस कुसुम? नहीं त नहीं जानूं, सब पता हे मोला, समझे? कुसुम, बोल ना। कइसे भी करके आ जा कुसुम, नहीं ते मोला जिंदा नहीं पाबे कुसुम। ले ठीक हे, एक शर्त मा आहूं मैं फिर। हाँ? एक शर्त मा आहूं मैं, हाँ। बोल ना कुसुम। देख, आए बर मैं आवत हंव, आज के बाद दोबारा कभू भी जिंदगी में सुने अइसे वइसे फिर, त सोच लेबे, फिर हमेशा बर मोला भूल जाबे। तोला हाथ से हाथ उंगली तक नहीं उठांव कुसुम, तैं आ जा कुसुम। ले तो खा अपन पापा किरिया। माँ कसम, मोर बाप के कसम हे कि। ले जी, ठीक हे, मैं आ जाहूँ संझा को। हाँ, ले आ जाबे ना। हाँ। ये तोर इंतजार, I love you. I love you. Kusum, I love you Kusum.